अस्सलाम वालेकुम दोस्तों, रात जो होटल ते वेही चांहि पी रहियो हुयुमि त व्हाट्सअप ते शेड्यूल आयो, मैसेज आयो त सुभाणे तुंहिंजी ड्यूटी किथे रहंदी, कमु तुंहिंजो किथे हूंदो। ॾाढो ॾुख थियो, तकलीफ़ थी त वरी अबूधाबी छॾणी पवंदी। अबूधाबीअ खां मुस्तफ़ा खां वरी थोरो परते वञिणो पवंदो। इहा ई ज़िमेदारी आहे, दिलनि जी ख़्वाहिशुनि ते नाहे हलणो, परदेस आहे, गुज़ारिणो आहे। अबूधाबीअ सां दिलि आहे, अबूधाबी इन जे करे दिलि आहे। रोशनियुनि जो शहर आहे। मुस्तफ़ा जीअं ॻोठु असांखे पंहिंजो अज़ीज़ आहे, ईअं ई मुस्तफ़ा एरिया असांखे पंहिंजी अज़ीज़ आहे। 2017 खां मुस्तफ़ा में रहिया आहियूं, चपे चपे खां वाक़िफ़ु आहियूं ऐं उतड़े रहण में असांखे मज़ो ईंदो आहे। पर परदेस दिलनि जी ख़्वाहिशुनि सां न, ज़िमेदारियुनि सां गुज़रे थो। असां बि पंहिंजूं ज़िमेदारियूं खणी निकिरी आयासीं हबशान जी तरफ़। ही जेके तव्हांखे साम्हूं कैंपियूं नज़र अचनि थियूं, जेके घर नज़र अचनि था, जेके तव्हांखे आबादी थोरी घणी नज़र अचे थी, इहा आबादी छा जे लाइ आहे मां तव्हांखे ॿुधाईंदुमि। हिन रमल वारी दुनिया में इतड़े माण्हू कीअं रहनि था ऐं इहे छो रहनि था। इन्हनि में घणे तर मज़रा आहिनि जंहिंमें उठ, बकरियूं, रिढा चारण वारा माण्हू रहनि था। उन खां अलावा जेके ॿिए तव्हांखे वॾियूं वॾियूं कैंपियूं नज़र अचनि थियूं, उहे कंपनियूं आहिनि, कंपनियुनि जूं कैंपियूं आहिनि जंहिंमें एम्प्लॉइज़ लेबर रहनि था। इहे तमामु वॾियूं कंपनियूं जेके हिते आहिनि, तव्हां सोचींदा हूंदव त इन रमल में छा जे लाइ रहनि था। इहे इन जे करे हिते रहनि था, हिते गैस ॻोल्हींदा आहिनि। गैस कंपनियूं जेके वॾियूं वॾियूं UAE जूं आहिनि, पेट्रोल ॻोल्हींदा आहिनि, उन्हनि जूं वॾियूं में वॾियूं हिते कैंपियूं आहिनि। हेडनो कंपनियूं, हज़ारनि में हिते लेबर रहंदड़ आहिनि शहरनि खां परते, जेके पंहिंजी ड्यूटी सुबुह शाम पंहिंजे प्रोजेक्ट में करणु वञनि था। प्रोजेक्ट उहो जेके पेट्रोल ॻोल्हींदा आहिनि। ही शहरनि खां परे आहिनि, पर हिते हिननि लेबरनि जी ज़िंदगी मतिलबु आदत बणिजी वई आहे। हितां जो जेको रूटीन आहे लेबर जे लाइ बहितरु आहे। रहाइशी कंपनीअ जी, खाधो पीतो कंपनीअ जो, अचु वञु जेके गाॾियूं हूंदियूं आहिनि पूरी यूनाइटेड अरब इमारात में उहो कंपनी जो हूंदो आहे। असां बि अची विया आहियूं। इहो रूम असांखे ॾिनो वियो आहे कंपनीअ तरफ़ां, जिथे असां रहंदासीं। असां 2 ॼणा हिते आया आहियूं। इन खां पोइ ॾींहं जा हाणे 12 थियो आहे। रूम में पंहिंजो सामान वग़ैरह रखी वरी पोइ हाणे वेंदासीं मानी खाइण जे लाइ। हाणे असां आया आहियूं मेस हाल में, मानी खाईंदासीं। सो साथियो, इहा ई ज़िंदगीअ जो हिसो आहे। कॾहिं काथे कॾहिं काथे हिते रहंदड़ लेबरनि जे लाइ इहा मेस हाल आहे, जेके कंपनियूं हिननि खे फ्री मानी खाराइनि थियूं। चांवर 3 क़िस्मनि जा, भाॼियूं 3 क़िस्म जूं, पर क्वालिटी थोरी हल्की आहे। हीअ असांजे लाइ हफ़्तो ॾेढ 10 ॾींहं मतिलबु बहितरु असांखे टेस्ट लॻंदो, खाइण में मज़ो ईंदो। पर असांखे 15-20 ॾींहंनि खां पोइ हिन जी टेस्ट ख़तमु थींदी ऐं असांजी दिलि चवंदी त कुझु स्पाइसी खाइजे। हिते सिस्टम भलो आहे, फ्रीअ में हर को लेबर खाए थो, त उन जे लाइ हिते बहितरु आहे।